छतरापण की लाज रही ना। और किसे बात का डर कोन्या। हो इस बहू ने कड़े बिठाओगे तम, आप रहण ने घर कोन्या। छतरापण की लाज रही ना, किसे बात का डर कोन्या। तेरे बहू ने कड़े बिठाओगे तम, आप रहण ने घर कोन्या। छतरापण की लाज रही ना। न्यू कहने लगी, रे अर्जुन, तुझे शर्म आनी चाहिए, तुझे लाज हया तो रही नहीं। अरे, अभी तक तो हम ही दर दर की ठोकरें खाते फिर रहे हैं और तू शादी विवाह की बात कर रहा है। अरे, कुछ तो बुद्धि होनी चाहिए तेरे अंदर। यूं कहने लगी, शायद तू मेरा वो अपमान भूल गया होगा, पर मैं वो अपनी बेइज्जती, अपमान नहीं भूली। किस प्रकार से यूं कहने लगी कि मैं इस विवाह से परेशान नहीं हूं, इस विवाह से मुझे कोई परेशानी नहीं है। परेशानी तो ये है कि जब तक मैं उस अपमान का बदला वापस नहीं लूंगी, ना तो खुद इस घर में खुशी मनाऊंगी और ना बनने दूंगी। नंबर पहली कली में एक एक बात किस प्रकार लिख दी, सुनेगा। रंज में काया, रंज में काया पीली पड़गी, रंज में काया पीली पड़गी। दुख में गात घोल राख्या। दुर्योधन और कर्ण बली ने किसे कड़वे बोल बोल राख्या। तम नमक गेरना चाहो सो मेरे दिल के घाव छोल राखे। गैरों के खून में धुवा दियो मने, सिर के केश खोल राखे। गैरों के खून में धुवा दियो मने, सिर के बाल खोल राखे। रे इतने मिंडी नहीं गुथेगी, इतने मिंडी नहीं गुथेगी। थारे धड़ के ऊपर सर कोन्या। बहू ने कड़े बिठाओगे तम, आप रहण ने घर कोन्या। छतरापण की लाज रही ना। बहुत अच्छे। क्या कहने? हाँ। और आइए, कई सौ रुपए से मान सम्मान किया आदरणीय रिक्की पहलवान जी ने, जो जिला झज्जर, गांव खुड्डन से चलकर आए हैं, बड़े अच्छे रागनी प्रेमी हैं। आइए, उनका तहे दिल से धन्यवाद। सभी कलाकारों का मान सम्मान किया, बहुत बहुत तहे दिल से धन्यवाद। न्यू कहने लगी, क्योंकि सज्जनों, औरत हर चीज भूल जाती है, पर जब उसका अपमान, उसके मान और सम्मान की बात आती है, वो कदे नहीं भूल्या करती। बताया नंबर दूसरी कली में, वो द्रौपदी क्रोधित हो गई और ललकार कर गुस्से में उस अर्जुन को एक एक बात खरी खोटी सुनाने लगी। और क्या कहने लगी, सुनेगा। दिखे मेरी बात ना, बीच में नचाओगे रे। ओ सभा बीच में नचाओगे रे। नाचण जोग उमर कोन्या। इस बहू ने कड़े बैठाओगे रे। थारे और घर कोन्या। रे छतरा पड़ेंगी, लाज रही ना। 100 रुपए से मान सम्मान किया हमारे बाबूजी ने, मुझे नाम समझ में नहीं आया। कोई बात नहीं, आप इधर बता दो, इनाम मुझे दे दो, नाम इधर बता दो। और गलती हो जाए तो 100-200 रुपये दे के फिर नाम सही करवा लियो, कोई बात नहीं है। और 200 रुपये से आदरणीय हमारे विक्की पहलवान जी के परम दोस्त आदरणीय संदीप मास्टर जी भी मान सम्मान करते हैं, जोरदार ताली बजा दीजिए बहुत बहुत। संजय ठेकेदार जी कित हैं? अच्छा, ठेकेदार भी कति ऐसा हो रहा जणु 502 के मंडल में दो ही बीड़ी बच रही हो। पिछली बार तो ठाड्या हो रहा था, वो कमजोर हो रहे हैं। आइए, बहुत बहुत धन्यवाद। नंबर तीसरी कली में न्यू कहने लगी रानी द्रौपदी, क्योंकि सज्जनों, वो रानी द्रौपदी क्यों थी उस समय? उस समय तो उस पे काली का रूप आ रहा था। न्यू कहने लगी, अरे शर्म करो तुम पांचों के पांचों भाई, जिस इंसान ने हमें रहने के लिए जगह दी, घर दिया, अरे खाने के लिए अन्न दिया, रहने के लिए झोपड़ी दी, आज तुम उसी के बराबर में बैठना चाहते हो। शायद तुम भूल गए हो, अन्नदाता पिता के समान होता है और भगवान से कभी तुलना नहीं की जाती। नंबर तीसरी कली में न्यू कहने लगी कि रे अर्जुन, तुम हिजड़े थे, हिजड़े हो रे हिजड़े ही रहोगे। तुम्हें क्या पता, अरे जब नई नवेली कोई बहू बेटी ब्याह के आती है, अम्मा जी उसके कितने लाड होया करते हैं, कितने श्रृंगार होते हैं। तो यूं कहने लगी, तुम्हें कुछ नहीं पता। तीसरी बात में क्या बता दिया, सुनेगा? कैसे? क्या कहने? ओ, क्या कहने? हे रे जिनका पति, जिनका पति हिजड़ा होता, जिनका पति हिजड़ा होता, उन पीर की फांसी हुया करे। छतरी होके, दिखे छतरी होके, रण ते बाजे उस मर्द की हांसी हुया करे। ओ छतरी होके रण ते बाजे मर्द की हांसी हुया करे। तम लाड प्यार ने के जाणो, बहू नई नवासी हुया करे। मैं गैरों के, मैं गैरों के दासी लगड़ी के बहू भी दासी हुया करे। ओ मैं गैरों के दासी लगड़ी के बहू भी दासी हुया करे। तम दर दर ठोकर खाओगे रे। ओ दर दर ठोकर खाओगे। कुत्ते जितनी कदर कोन्या। इस बहू ने कड़े खाओगे रे, आप रहने घर कोन्या। रे छतरा पड़ेंगी, लाज रही ना। 100-100 रुपए फिर से हमारे आदरणीय संदीप जी, रिक्की पहलवान जी, आदरणीय संजय ठेकेदार जी और 100 रुपए से हमारे ताऊ ने भी मान सम्मान करा, खुड्डन निवासी। बहुत बहुत। छोरे, कित है तेरा ध्यान? इधर भी देख रहे, द्रौपदी भी है इधर खड़ी। अच्छा, नरेंद्र ठेकेदार जी। अच्छा, ये संजय ठेकेदार जी, नरेंद्र ठेकेदार जी, ठेकेदार बैठे हो, 100-100 रुपए दो हो, तमने भी शर्म आणी चाहिए। आइए, आखिरी और अंतिम कली में कहते हैं प्रेमी सज्जनों, रागणी बढ़िया तो लाग रही है? लाग रही है तो ताली बजा दो, थारी के चूड़ी फूटण का भय है? हाँ, बताया। आखिरी और अंतिम कली में कहते हैं कि जब भी कोई कवि अपनी कविता, रागणी, उपदेश, भजन बनाता है, रागणी की तीन कली एक तरफ प्रेमी सज्जनों, और आखिरी अंतिम कली में पूरी रागणी का निचोड़ कर देता है, तोड़ बिठा देता है। आइए, कवि महोदय ने एक एक बोल बड़े सुनने लायक, बड़े बुनने लायक लिख दिए। आखिरी बात में वो द्रौपदी क्या कहने लग जाती है, सुनेगा। ओहो, क्या कहने? दिखे मेरी बात ना। मेरी बात ना मानोगे ते, मेरी बात ना मानोगे ते, बात बनेगी बेढंगी। दुनिया इज्जत, थारी दुनिया इज्जत करया करे थी, के ब्राह्मण अर के भंगी। दुनिया इज्जत करया करेगी, के ब्राह्मण अर के भंगी। हे रे दुर्योधन की पाई जांघ पर बहू बिठाओगे नंगी। गुरु मानसिंह पढ़ने से ज्यादा ज्ञानी हो से सत्संगी। गुरु मानसिंह पढ़ने से ज्यादा ज्ञानी हो से सत्संगी। कह रघुनाथ उनका के जीणा। ओ कह रघुनाथ उनका के जीणा। जिनके धोरै जर कोन्या।